होरमारिन गुड मॉर्निंग। होरमार सोचकर एरा काय गो हाँ बीड़ी अरगी केरा। कोहाँ बीड़ी अरगी केरा। बीड़ी अरगा लगी। एन अक्कुन रअदन महाराष्ट्र नू। और अदिन भी जंगल क्षेत्र नू। एरा एन रअदन अज्जु तरला लुक पूरा जंगली क्षेत्र रई। पूरा जंगल एथरो। अज्जु एंग्है रूम रई। अदा एंग्है फैब्रिकेशन। असन सामान गुट्ठी बनी। अरे सिंटेक्स पहले इसलिए मम मोना लक्कम एम। इसलिए काला लगिया इसन बोरिंग रई अक्कुन। अक्कुन इसलिए एम डायरेक्ट काली असन रूम ता सिंटेक्स नू आ ड्रम नू काली। एरा इदा सामने जंगल रई अक्कुन। तनी बग्गे मल्ला गिट्टी। पूरा इदा इदा अक्कुन छर्री रई। इसन। इसलिए बढ़िया एथरो रूम गुट्ठी। अबड़ा दिम हिके एम्है रूम। जो साइड। अरे जुगा जंगल, जंगल। निमा गे एरा ख़क्खरो। अरे जु एरा का बग्गे धूली रई। एरा बग्गे धूली रई। हाँ। जौंदा इथरी बग्गे जु पूरा पेड़ पौधा एथरा लगी। ई सब हुरमी काजू हकी, काजू रई, टटका रई, ढेरे बग्गे रई। तो एड़पा तरा इन्ना डुबकी रई। डुबकी मोख़ा होरमर चेल बरके। हाँ, लट्टू कसमार। एंग्है टोला की मइलम चेल काल के। एम्है अखड़ा रई भितिया टाँड़। पहले रहचा लट्टू नू, असले बरचकी रई भितिया टाँड़। इन्ना शाम के डुबकी बनो। आंगल निमन तेंगा चालदन बरके डुबकी गुट्ठी मोख़ा गे होरमर। हाँ। नेखा नेखा तरा ख़द्दी गुट्ठी बितरा। नेहू तो मलम तिंगकरदर अक्कुन जले। इज्जु एरा तनी जंगल मल्ला, मतलब नम्है झारखंड जैसा में रई इज्जु, लेकिन इज्जु बड्डी खाई रई, गड्डी रई, बड्डी अच्छा अच्छा गड्डी रई। पूरा नजारा दिम बरआ लगी रई। अरा ने ने पुना रअदर आर एंग्है चैनल सब्सक्राइब नना और बेल आइकन प्रेस नना, ऑल पर बटन दबा। और एन्ने वीडियो कभी कभी ख़क्खरते रओ निमा गे, कभी कभी एन ब्लॉग सजदन, बाकी ता अज्जु इज्जु कुद्दा मा कादन, आंगे ले कभी कभी ब्लॉग दिम ख़क्खरओ। मतलब डंडी उठी, डंडी का भरका बता नहीं। ठीक, तब बाय।